बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। क़िराअत नादिर किताब अल-कुनूज़ुल मुहम्मदिया फ़िस्सलाति अला खैरिल बरिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तरतीब व तक़दीम सैयदी तैसीर मोहम्मद यूसुफ़ अल-हसनी अस-समहूदी मद्ददिल्लहुल आली। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुंजीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात व तक़दी लना बिहा जमीइल हाजात व तुतahhiruna बिहा मिन जमीइस सय्यात व तरफ़उना बिहा इंदक आला दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फ़िल हयात व बअदल ममात। अल्लाहुम्मा सल्लि सलात जलालिन व सल्लिम सलाम जमालिन अला हज़रत हबीबिक सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन वग़शिहु अल्लाहुम्मा बिनूरिक कमा गशयतहु सहाबत तजल्लियात फ़नज़र इला वजहिकल करीम व बिहक़ीक़तिल हक़ाइक़ कल्लम मौलाहुल अज़ीम अल्लज़ी अआज़हु मिन कुल्लि सूइन। अल्लाहुम्मा फ़र्रिज करबी कमा वअदता अम्मन युजीबुल मुत्तर इज़ा दआहु व यक्शिफुस्सूअ व अला आलिहि व सहबिहि आमीन। अल्लाहुम्मा सल्लि सलातन कामिलतन व सल्लिम सलामन ताम्मन अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन लज़ी तुनहल्लु बिहिल उक़दु व तुनफ़रिजु बिहिल कुरबु व तुक़दा बिहिल हवाइजु व तुनालु बिहिर रग़ाइबु व हुस्नुल ख़वातीम व युस्तस्क़ल ग़मामु बिवजहिल करीम व अला आलिहि व सहबिहि फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन अदद कुल्लि मालूमिन लक या अल्लाह या हय्यु या क़य्यूम। अल्लाहुम्मा सल्लि अला मन अअलैत लहुर रुतब व कशफ़त लहुल हुजुब फ़रक़ा इला मा लम यरक़ इलैहिल ख़लील व वसल इला मा लम यसिल बिहि इलैहि जिब्रील व नज़र मा लम यंज़ुरहुल कलीम व वसफ़तहु बिअन्नहु बिल मुअमिनीन रऊफ़ुर रहीम व सल्लैत अलैहि अंत व मलाइकतुका तहब्बुबन व तकरीमन व क़ुल्त या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा लिअबादिका व नबिय्यिका व रसूलिकल बशीरिन नज़ीर सय्यिदिना व मौलाना मुहम्मद इब्न अब्दिल्लाह अस्सिराजिल मुनीर फ़सल्लिल्लाहुम्मा अलैहि बिअददि सलातिल मुसल्लीन अलैहि मिनल ख़ल्क़ि अजमईन व अला आलिहि व सल्लिम फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन बिअदद कुल्लि मालूमिन लक आमीन। वरदल्लाहुम्मा अन अहल बैतिहि त्ताहिरीन व अन अस्हाबिहि त्तय्यिबीन वरहम उम्मतहु वहफ़ज़ शरीअतहु व बारिक अलैहि व अलैहिम इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा बिअज़ीमि फ़ज़लिका व बिजाहिहि इंदका हब लना मिन लदुनका रहमा इन्नका अंतल वह्हाब वफ़्तह लना मिनल खैरि कुल्ल बाबिन या मन क़ाल व क़ौलुहुल हक़्क़ु फ़ी मुहकमिल किताब इन्नल्लाह यर्ज़ुक़ु मन यशाअु बिग़ैरि हिसाब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिनिल हबीब इज़ा उदिमल हबीब वत्तबीबु इज़ा अज़्ज़त तबीब राहतिल क़ुलूब इज़ा इश्तद्दत क़ुलूब सिर्रद दवाए व अस्लिश शिफ़ाए व इनायतिस समा व मस्दरिर रिजा सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहिल औफ़िया व अस्हाबिहिर रुहमा सलातन मुहीततन बिजमीइल कमालात आलियतन अला साइरिस सलवात तुतahhiruna बिहा मिन गुरूरिन नफ्स व शवाग़िलिल हिस्स व सय्यिआतिज़ ज़ुनूब व ख़ाइनतिल अयुन व मा तुख़फ़िस सुदूर सलातन तग़फ़िरु लना बिहा जमीअज़ ज़ल्लात वल हफ़वात व तस्तुरुना बिहा फ़िल हयात व तरहमुना बिहा बअदल ममात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल-हादी लिअनवारिका अल-जामिअ लिअस्रारिका अद्दाल्लि अलैका अल-मूसिल इलैका सलातन युनफ़रिजु बिहा कुल्ल दीक़िन व तअसीरिन व ननालु बिहा कुल्ल खैरिन व तयसीरिन व तशफ़ीना मिनल औजाए वल अस्क़ाम व तुख़ल्लिसुना मिनल मख़ाबिफ़ वल औहाम व तहफ़ज़ुना फ़िल यक़ज़ति वल मनाम व तुंजीना मिन नवाइबिद दहर व मताइबिल अय्याम।
الإسلام وعلى آله هداة الإسلام وأصحابه السادة الأعلام وأزواجه الطاهرات الكرام واجمعنا عليه يا ربنا في أعلى مقام وارزقنا يا مولاناه في جواره حسن الخطاب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي صليت عليه قبل أن يصلي عليه أحد من العالمين وشرفت الصلوات بالصلاة عليه فأسعدت من صلى عليه من المخلوقين وأرسلته للخلق رحمة من حيث قولك المبين وما أرسلناك إلا رحمة للعالمين. صلاة تزيل بها الهم والخوف والأوهام وتشفينا بها من جميع الأمراض والآلام والأسقام واحرسنا في اليقظة والمنام واغفر لنا الذنوب والآثام واحفظنا من تقلبات الليالي والأيام واسترنا بسترك الذي من استطر به لا يدام. سبحانك يا وهاب النور والإنعام تبارك اسمك يا ذا الجلال والإكرام. أنت ولي في الدنيا والآخرة توفني مسلما وألحقني بالصالحين. اللهم صل بجميع الصلوات وسلم بكافة التسليمات وبارك بأوفر البركات على سيد أهل الأرض والسماء سيدنا ومولانا محمد عالي القدر فخر الأنبياء صلاة تشفيني بها من أمراضي وأسقامي وتحفظني بها من خلفي وأمامي وتغفر لي بها ذنوبي وآثامي وتصرف بها عن همومي وأحزاني وأراه في يقظتي ومنامي وتسعدني بها في حياتي وتكرمني بها بعد وفاتي. صلاة تفرج بها عنا ما نحن فيه من أمور ديننا ودنيانا وآخرتنا وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الحبيب المحبوب شافي العلل ومفرج الكروب وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد صلاة العبد الحائر المحتاج الذي ضج من كل ضيق وحرج والتجأ إلى باب الكريم ففتحت له أبواب الفرج وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد النبي الأمي الطاهر الذكي صلاة تحل بها العقد وتفك بها الكرب. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وسلم صلاة عبد قلت حيلته ورسول الله وسيلته وأنت لها يا إلهي ولكل كرب عظيم ففرج عنا ما نحن فيه بسر بسم الله الرحمن الرحيم. الصلاة والسلام عليك يا سيدي يا رسول الله ضاقت حيلتي فأسأل الرحمن يقضى حاجتي. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الحبيب البشير الشفيع النذير الذي يخبر عن ربه الكريم بأن لله في كل نفس 100,000 فرد قريب وسلم تسليما كثيرا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد بقدر حبك فيه وزدني يا مولاي حبا فيه وبجاهه عندك فرج عني ما أنا فيه. إلهي لا أسألك رد القضاء بل أسألك اللطف فيه وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد صلاة تملأ خزائن الله نورا وتكون لنا فرجا وفرحا وسرورا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد بن عبد الله القائم بحقوق الله ما ضاقت إلا وفرجها الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد صلاة تحل بها عقدتي وتفرج بها كربتي وتنقذني بها من رحلتي وتقل بها عصرتي وتقضي بها حاجتي. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد صلاة أهل السماوات والأرضين عليه وأجر يا رب لطفك الخفي في أمري والمسلمين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد قد ضاقت حيلتي أدركني يا رسول الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد طب القلوب ودوائها وعافية الأبدان وشفائها ونور الأبصار وضيائها وروح الأرواح وسر بقائها.
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन खैरिल बरिय्यति व बिजाहिहि इंदका अर्ज़ुक़नी खैर ज़ुर्रिय्यति व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदी या रसूलल्लाह क़ल्लत हीलती अदरिकनी। अस्सलामु अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू अना फ़ी जाहि रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल फ़रजिल क़रीब व सिर्रिल अजीब व अला आलिहि व सल्लिम सलातन तयस्सर लना बिहा ज़ियारतहु अन क़रीब। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ज़ुनूबना व तस्तुरु बिहा उयूबना व तक़दी बिहा दुयूनना व तकशिफ़ु बिहा हुमूमना व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अस्सलामु अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी मलात क़ल्बहु मिन जलालिका व ऐनहु मिन जमालिका फ़अस्बह फ़रहम मसरूरम मुअय्यदम मंसूरम व अला आलिहि व सल्लिम तस्लीमम वल्हम्दुलिल्लाहि अला ज़ालिक। सलवातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व जमीअ ख़ल्क़िहि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अलैहिस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला मन रूहुहु मिहराबुल अरवाह वल मलाइकति वल कौन। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा इमामुल अंबिया वल मुरसलीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मन हुवा इमामु अहलिल जन्नति इबादिल्लाहिल मुमिनीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिनिल कमाल अल मुतलिक़ वल जमाल अल मुहक़्क़िक़ ऐन अयानिल ख़ल्क़ व नूर तजल्लियात अहलिल तजल्लियातिल हक़्क़ फ़सल्लिल्लाहुम्मा बिका मिन्हु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्मा ज़ल जलाल वल इकराम सल्लि व सल्लिम व बारिक अला इमाम अंबियाइका सय्यिद रुसुलिका सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अला जमी इख़वानिहि मिनन नबिय्यीन वल मुरसलीन व जमी इबादिका अस्सालिहीन मिन अहलिस समावाति वल अर्द व अला मअहुम बिरहमतिका या अरहमर राहिमीन या अल्लाह या ज़ल जलाल वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हाइर रहमति व मीमई अल मुल्क व दालिद दवामे अस्सय्यिदिल कामिल अल फातिह अल खातिम अदद मा फी इल्मिका काइनुन वक़द कान कुल्लमा ज़करका व ज़करहु ज़ाकिरून व कुल्लमा गफ़ल अन ज़िक्रिका व ज़िक्रिहिल गाफ़िलून सलातन दाइमतन बिदवामिका बाक़ियतन बिबक़ाइका ला मुंतहा लहा दून इल्मिक इन्नका अला कुल्लि शैइन कदीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि व सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा अमरत अन युसल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा तुहिब्बु अन युसल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा यंबग़ी अन युसल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा ज़करहु ज़ाकिरून व अदद
कमा गफ़ल अन ज़िक्रिहिल गाफ़िलून। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अस्साबिक़िल ख़ल्क़ि नूरुहु व रहमतुल लिल आलमीन ज़ुहूरुहु अदद मन मज़ा मिन ख़ल्क़िका व मन बक़िया व मन सअद मिनहुम व मन शक़िया सलातन तस्तग़रिक़ुल अद्द व तुहीतु बिल हद्द सलातन ला गायत लहा व ला मुंतहा व ला इंक़ज़ा सलातन दाइमतन बिदवामिका व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन मिस्ल ज़ालिक। अल्लाहुम्मा या रब्बी बिजाह सय्यिदिना व मौलाना मुहम्मद इब्न अब्दिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज्मा बैनी व बैन सय्यिदिना व मौलाना मुहम्मद इब्न अब्दिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़िद दुनिया क़ब्ल अल आखिरह। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद वज्मा बैनी व बैनहुम फ़िद दुनिया क़ब्ल अल आखिरह मिन खैरिन व लुत्फ़िन व आफ़िया। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हबीबिर रहमान व सय्यिदिल अकवान वल हादिर मअ मन सल्ला अलैहि फ़ी कुल्लि ज़मान व मकान व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन वजअल नूरहु मुहीतन बिज़ाती व हारिसी मिन जमी जिहाती व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन वजअलहु दलील क़िदामी हत्ता अजिदहु ऐनमा तवज्जहतु अमामी वअमिर बिनूरिका व नूरिही जमी जिहाती फ़ी जमी हरकाती व सकनाती। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका अदद ख़ल्क़िका व रिदा नफ़्सिका व ज़नत अर्शिका व मिदाद कलिमातिक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम तस्लीमन व कुल बना व बिल मुमिनीन रऊफ़ुर रहीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल बाबिल मफ़्तूह लित्तालिबीन वल फ़ज़्ल ममनूह लिल वासिलीन वजमअना बिही फ़िद दुनिया वद्दीन वल इस्लाम अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूरिल जमाल वल कमाल व अरिनी वजहहु सबीह फ़िल हाल। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तफ़्तहु लना बाबहु व तस्मअना लज़ीज़ ख़िताबिही व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका व नबिय्यिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूर व आलिहि व सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि अजमईन।